नाश्ता दिन के सबसे जरूरी खाना हा। एहमे ऐसन खाना शामिल होखे के चाही जवन पोषक तत्व से भरपूर होखे। आई ऐसन 7 गो खाद्य पदार्थन के खोज कैल जाव जवन रौरा सवेरे के आहार के हिस्सा होखे के चाही। एक, नाश्ता में अंडा एगो बढ़िया विकल्प बा। इ प्रोटीन अवुरी हेल्दी फैट से भरल होखेला जवन की आपके पेट के लंबा समय तक भरल राखेला अवुरी ऊर्जा देवेला। इ दिमाग के विकास में मदद करेला अवुरी लिवर के कामकाज में भी सुधार करेला। अंडा के उबाल के भा आमलेट बना के खा सकेनी। 2, जई फाइबर प्रोटीन अवुरी जरूरी विटामिन से भरपूर होखेला। इ खराब कोलेस्ट्रॉल के कम करे में मदद करेला। इ आपके दिल के स्वास्थ्य खातिर भी स्वस्थ बा। अतिरिक्त स्वाद अवुरी पोषक तत्व खाती आप जई में दूध अवुरी आलमंड बटर मिला सकतानी। 3, सन के बीज में ओमेगा 3 फैटी एसिड फाइबर अवुरी एंटीऑक्सीडेंट भरल होखेला। इस स्वस्थ वसा सूजन के कम करेला अवुरी खराब कोलेस्ट्रॉल के भी कम करेला जवन की आपके दिल के सुरक्षा करेला। 4, जामुन स्वादिष्ट होखेला अवुरी एंटीऑक्सीडेंट से भरपूर होखेला जवन की दिल के बीमारी के खतरा के कम करेला। एकरा अलावे इ फाइबर से भरपूर होखेला जवना के चलते आपके लंबा समय तक पेट भरल महसूस होखेला। स्मूदी दलिया भा दही में मिला के रवा एकरा के खा सकेनी। 5, नट्स और नट बटर प्रोटीन हेल्दी फैट अवुरी फाइबर भरपूर मात्रा में होखेला। इ आपके ऊर्जा देवेला अवुरी दिल के स्वास्थ्य में भी सुधार करेला। 6, केला में पोटेशियम भरपूर मात्रा में होखेला जवन की ब्लड प्रेशर कम करे में मदद करेला। एकरा में फाइबर भी होखेला जवन की पाचन में सुधार करेला। केला के स्मूदी भा दलिया में मिला के खा सकेनी। 7, ग्रीक दही में प्रोटीन अवुरी कैल्शियम के निमन स्रोत होखेला जवन की हड्डी के स्वास्थ्य में सुधार करेला। एकरा अलावे एकरा में प्रोबायोटिक भी होखेला जवन की आंत के स्वास्थ्य खाती फायदेमंद होखेला। फल नट्स अवुरी बीज के संगे मिला के आप एकरा के स्वस्थ नाश्ता बना सकतानी। यह खाद्य पदार्थन के अपना नाश्ता के दिनचर्या में शामिल करके रवा बेहद स्वस्थ हो सकेनी। कमेंट में बताई कि एहमे से कवन खाद्य पदार्थ रौरा ट्राई करब।